श्री राधे राधे। नमस्ते। एगो सोहर माई अपने बेटी के विदा करेली, कितना उ समझावेली अपने दामादे से, उ बात सुनस वे सोहर के माध्यम से हम सुनावतनी आप सबके। सिकियन नियर पातर हई फूलवा, नियर सुकुआर हई फूलवा, नियर सुकुआर हई हो। दुलरू धीरे धीरे ले जइहा मोर बिटिया बाड़िया जे की नाजुक हई हो। दुलरू धीरे धीरे ले जइहा मोर बिटिया बाड़ी त नाजुक हई हो। अपना ही पापा के दुलारी हई भैया के प्यारी हई हो। अपना ही पापा के दुलारी हई भैया के प्यारी हई हो। ए बाबुआ हमार हई दिलवा के आधार त धीरे धीरे ले जइहा हो। ए बाबुआ ई त हई दिलवा के आधार त धीरे धीरे ले जइहा हो। हमारी जे दियवा कुछ न जानेली नाही, कुछ समझेली नाही, कुछ समझेली हो। बाबुआ अगर कौनो गलती हो जाई है त उनका के माफ करिया हो। बाबुआ अगर कौनो गलती हो जाई है त उनका के माफ करिया हो। भोरवा तू भोरा में जगाई हा, बिस्तर से उठाई हानु हो। भोरा में उन जगाई हा, बिस्तर से उठाई हानु हो। ए बाबुआ कौनो भैले उनके खपाई हा बाड़िया उ दुलार पवली हो। ए बाबुआ कौनो भैले उनके तू राखी हा बाड़िया दुलार भैले हो। हमरे जे धियवा हई पातर बड़ी सुकुआरी हई हो। ए बाबुआ खेलत रहली सखी सलेहर संगमा त उनका ध्यान दिया हो। ए बाबुआ खेलत रहली सखी सबके संगरी त